वित्त मंत्री ओपी चौधरी ह केंद्रीय कार्मिक मंत्रालय डाहर ले नवा रायपुर म आयोजित नवाचार सम्मेलन के करिन हवे उद्घाटन। अउ किहिन कि छत्तीसगढ़ म कतकोन किसम के नवाचार ला सफलतापूर्वक लागू करे जात हवे। प्रदेश के वित्त मंत्री ओपी चौधरी ह आज सुशासन पर आयोजित क्षेत्रीय सम्मेलन के शुभारंभ करिन। ए मौका में ओपी चौधरी ह किहिन कि देश भर में होने वाला नवाचार और बेस्ट प्रैक्टिस में छत्तीसगढ़ के नाम भी प्रमुखता से लिए जात हे। केंद्रीय कार्मिक लोक शिकायत मंत्रालय डहार ले आयोजित ये कार्यक्रम में ओपी चौधरी ह किहिन कि नवा रायपुर में केंद्रीय मंत्रालय डहार ले जौन ये आयोजन करे गे हे, ओमा छत्तीसगढ़ की उपलब्धि ला विशेष रूप से प्रचारित और प्रसारित करे के प्रयास करे जात हे। ये आयोजन में भारतीय प्रशासनिक सेवा और अलग-अलग विभाग के अधिकारी मन भी अपन नवाचार के बारे में जानकारी दीन और सुझाव ला साझा करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।